चल ना चुप रह। अरे छठी माई के बारात हा स्टेशन नहीं खा जाके हमरो पता बा अब बस करी आवत नहीं। पूजा के सारा सामान दौरा में देनी सही हाथ तो देखते बानी तुम ही नट रुकी राजा अब तानी होके तैयार। पूजा के सारा सामान दौरा में देनी सही हाथ चला तुम ही नट रुकी राजा अब तानी होके तैयार। भारी लगता सबके हुआ जाई घरे ता तू घाट जाई बुका सबके हुआ जाई घरे ता तू घाट जाई बुका मेकअप लगावाला के फेरा में और के बेरा बिताई बुका